नाटे वायवाल मावा इधर भाग्य बारी तक ಇದು ಏರಿಯಾಕ್ಕೆ ಮೋಟ್ ನೇಣು ವೇರಿ ಕಷ್ಟ ವಾಯ್ ಮಾಡಿಸಿದೆ आणि माव कोयतुरीचे मंत्री दोघे ठावास भारी तक पेंदा विचारते गोष्टी विहानुरीजने मावरू भगवंतराव सापडू इनकी माकून पिशिवातरू आणि बहुत वेले वेले धन्यवाद आणि माव वकील साहब इनके माव एम.आर.ओ साहब इनके माव व्यक्तरू तमा चरित्र ते ईता कथा वेले मन विहान के इनके मोड मास्तराला आतमू मत माधातू मास्तर बचिरो मदन मत धर्मದ ಕಾಮುसाठी वायर ಎಂಗರಿತಕ್ಕೆ इनके नाटे चो बाइक मन दादाली मननी मत केंद्रवदिरे केंद्रंते विजयसंख्ये पुटंताऊ मती अग बदलमानता विजयसंख्ये बदलमानता तानगा मातरागेर मन ते खराब छे ते आनु बोरेगेराई केंद्रनाई तेरेतके और बगटलगेर वाया भरंत धर्मातून कापाडण्याचे मावा धर्मातून कापाडते माकू नाडिता इनके डबरमेंट जावासी तिके मापेंदी मराठी काल करायला नेडी अवनाल मनोडगिरे इनके तन वेतन डिप्टी एम.आर.ओ साहब मार एम.आर.ओ साहब के वेतन मावा धर्मातून मार सुटकीत पजा माट उंडवणी धर्मते के सोतेके मुनी इनके शंभुदेवनವರು ಮೊದಲರ ಮರಿನಿ ಮಾವ ಧರ್ಮತून ನೀವು ಸುಟकीत पजा ನೀವು ಇದು ಜಗದ ಮಾಲ್ಕನಿ ಅಂತ ಮತ್ತೆ ಬಾರಿ ಆಸಿ ಏನು ಅನ್ಕ ಏನ್ ಬಾರಿತೆ ಮಾಡು ವಿಚಾರ केलागरिंतके मोट इनके मेग छोटुके मेग समरू डगुके मत इनके माग डगुर मायन बोलू इनके तो माकनु जंगुबाई दीक्षा सिंहनु डगुर गुरु माव भगवंतराव साहब आणि मनवरो मास्तर मत माग डगुर बोलू माग एम.आर.ओ साहब म्हणतो वकील साहब म्हणतो डिप्टी एम.आर.ओ म्हणतो ते चुनू मायन कोटी बोले पीवे दानी मती नाटे पाटला व्यक्तिके घेदानी ते पाटलागे बातो पाजे वो चुकोंड सरी तो मायना मतेकने नालो गोटिगे घेदानी ते डगुर मायनालू गोर मనంतर महागा एम.आर.ओ आई कलेक्टर आई क्यू आई माकु बोले छिन्नु मती नेनु कागुद करिता काडिकी माव धर्मतून मरुंतके नाडी इनकी माव जातीन वलू खराब आयो भाई चकोंड जाती दूसरी जाति तुम पूछती मराठू अरे ये गोला बहुत अच्छे है रही अच्छे है इनके खरीदना मतलब मैं बग्गा भले माता दिन वगैरह थोड़ा सा विचार किया क्योंकि जंगुबाई दीक्षा नंगेर बस के डालो एक चेर मन तो ताने सारे चौगटे मनता अब बताई माकुनु कमिटी वाला आयो डॉक्यूमेंट जाओ सिंगले आलू मते नेनु इत नारियल में छोड़मकी ते मीवा दयाते मीवा के नार सोडांगे वायवल आता चुकोंडाई गोटी पुण्यताई गोटी येणे मिनटगिरे बदलिते के जंगुबाई ने दीक्षा येत कीटू काही रोज को मोटन माकून गिरे जंगुबाई ते ठावस पाणी कुपर नवते के ठावस बस काही ते काजरगड सोतमो असके पाणी पारी कुपार लिंगोन फरक पडता त्या ते म्हणून बदलाता वीर समुंडदोंदी बहुमत अंते आಗ ತುಹಾಂತೆ ಮತ್ತೆ ಪಾणी पारी कुपार लिंगने माग ಮೊದಲೇ ठाव कुमराम भीमनोगे ಮೊದಲೇ ठाव ಮತ್ತೆ ಓನಾ ಬೊಮ್ಮತುನ್ ಫೋಕಸ್ ಸ್ಕೀಮಾಗಿ ಬತ್ತಿ ಓನಾ ಬೊಮ್ಮ ಫೋಕಸ್ ಆತಂಕೆ बिरसा मुंडा चले बिरसा मुंडा ಮೊದಲೇ ಮಾವರು ಕುಮರಾಂ ಭೀಮನ ಮಾಗ ವಿಚಾರ ಮತ್ತಸ್ಕೆ ಮತ್ತೆ ಇಂಕೆ ನಾಲ್ನಾತೆ ಬೋನ ಬೊಮ್ಮ ದಾಕ್ಷರ ಮತ್ತು ಬಿರಸಾ ಮುಂಡನ ದಾಖ ಇದೆ ಊರು మొత్తం స్టేట్ ఊరైమంత కాబట్టి ఊరచోడ ఊరు ఫోకస్ కితే ते जिल्हाకి बोलतो मावाई म्हणतो की मला वेळेवर बते అవసరం सिलेकी मावा धर्म मावा पेल मावा रीति मावा जाति माटुंद వాళ్ళు వెలువల్సిలే బతి ఇంటి బాయమంట అదే దుర్గావతి రాణిన పట్ల జైలుతో ఒక లావు కిట్టు మాకు 3 महीना परिश्रम కిట్టు बोल दुसरीतरी बती की दुर्गावती राणीನ बोल कथा वेत म्हणते दुर्गावती राणी माव राजाನ वेलಳ ಅದು ಬದಲು दूसरो जाति तो तो लड़े मासी ताना दिवस था तो नाडगिरी के ಈ ಮನ್ವನಿಕೆರೆ ದುರ್ಗಾವತಿ ರಾಣಿ ಬನೆಮಾಯ ಬಚ್ಚು ರಾಜನಿ ಬನೆಮಾಯ ಬಚ್ಚು ಮತ್ತು ಬದಲಿತೆಗೆ ಮಾವ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಮಾರಕ್ ಮಂದಲ ಕೇಂದ್ರ ಸರಿ ತಾಕಲ ಕೇಂದ್ರ ಸರಿ ಸಿರಿವೆ ಸೊತೆ ಮಾತ್ರ ಬೇಗೆ ಬೈಕೆ ಮಾತಕ್ಕೆ ಮಾಕು ಸರಿಗೆರೆ ಮನಿತಾಕ್ಷಿ ಮಾ ಕಾಣಿಕುನಾಯಿ ಬೇಕಿನಾಯಿ ಮೊದಲು ತಮ್ಮ ವಿದ್ಯಾ ಕಡಿಯ ಇಂಗೆ ಮಾಸ್ತರ್ ಮಂತೋ ಓಕೆ ಮತ್ತೆ ಬದಲಾಸರ ಮಂತ और सालते चुक्तिगिरी ನಾವು ಕಾರ್ಯದ ಪದಮನ ಅಂತ ಬಾರಿ ಅಂತ ಮೊದಲು
मावा साळानागा 90% मोड मतके 10% दुसरू मन म्हणजे माग बला मंद होता सारखी पुसकी पतो ಮೂಲತಗ ಇಡೀ ಮೂರು ಮಂದಿರು ಮತ್ತೆ ಇಂಕೆ ಬದಲಾತ ಮಾವು 10 ಜನ ಮತ್ತಕ್ಕೆ ಹುಡುಬಿ ಸೋಚನ इगिर मागा वली लगून प्रॉब्लेम मन का जंगबाईने सेवा की कितू जंगबाईने दीक्षा येत कितू आणि माकून पेरू जय जयकार किया जंगबाई पाणी पाणी कुपार लिंगो आणि मावा पेक्षा जय सेवा जय सेवा जय सेवा